ਹੈਲੋ ਗਾਇਸ, ਤੁਸੀਂ ਕਿਵੇਂ ਹੋ ਸਾਰੇ? ਅੱਜ ਦਾ ਆਪਣਾ ਫੇਰ ਵਲੌਗ ਆ ਚੁੱਕਿਆ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਅੱਜ ਆਪਾਂ ਸਟੈਂਡ ਦੇ ਨਾਲ ਨਾ ਇੱਕ ਸਾਈਕਲ ਲੈ ਕੇ ਆਏ। ਸਾਈਕਲ ਦੀ ਫੋਟੋ ਦਿਖਾ ਦੋ, ਕਿਹੋ ਜਿਹੀ ਸਾਈਕਲ ਆ। Hey y'all, come look at this. ਬ੍ਰੇਕਾਂ ਵਾਲੀ। ਸਟੈਂਡ ਦੀ ਚਰਬੀ ਬਹੁਤ ਵੱਧ ਰਹੀ ਸੀਗੀ, ਸਟੈਂਡ ਭੱਜਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਘੱਟ ਸੀਗਾ। ਬਸ ਸੁੱਤਾ ਰਹਿਣਾ, ਸੁਬਾਹ ਵੀ ਸੁੱਤਾ ਰਹਿਣਾ, ਦਿਨੇ ਵੀ ਸੁੱਤਾ ਰਹਿਣਾ। तुझे थकान नहीं लग रही क्या? गिफ्ट कि जो भी सब्सक्राइब कराऊगा ते उन्होंने 100 रुपया ਉਹਦੇ ਖਾਤੇ 'ਚ ਜਿਵੇਂ ਵੀ ਲੈਣਾ ਚਾਹੇ, ਕੈਸ਼, ਪੇਟੀਐਮ, ਗੂਗਲ ਪੇ, ਜਿਵੇਂ ਵੀ ਲੈਣਾ ਚਾਹੇ ਉਵੇਂ ਦੇਵਾਂਗੇ। ਤੇ ਨੰਬਰ ਜੋ ਡਿਸਕ੍ਰਿਪਸ਼ਨ 'ਚ ਨੰਬਰ ਹੋਊਗਾ ਉਹਨੂੰ ਉਹਦੇ ਤੇ जो डिस्क्रिप्शन पे नंबर होगा उस नंबर पे व्हाट्सएप पे कुछ तरीका है भीख मांगने का? जो भी सब्सक्राइब कराऊगा जोर बड़ा लगाता है, एक बोल ही नहीं देता। जो भी सब्सक्राइब कराऊगा जिवें भी कैश लेनी हो, गूगल पे, फोन पे, कैश उवें दे देंगे। तो हुण असीं वीडियो पिछे तां भाई ने बोला करने का तो करने का। रनिंग स्टैंड दी स्टार्ट। बस अज का इन्ना को ब्लॉग सीगा। ओके बाय। अज स्टैंड इन्ना भजाया, कल गांह तो ही भजावांगे। तो ओके बाय, टाटा। ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਗਿਫਟ ਦਿੱਤਾ ਜਰੂਰ ਕਰਾਇਆ, ਤਾਂ ਸਕਰੀਨਸ਼ਾਟ ਜਰੂਰ ਕਰ ਲਓ। ओके बाय बाय।